इचको भर कामे करके मने नहीं खिलागत एकदम बुझाता ना के बैठ रही सुतरी परसल तक कहता ना ले रही तनी बेरा से तक कहता ना रोप देले रही पैसा पीट देले रही आ ओसो त बुझाता हमार नु ये थी मन दिल जो लेखा प्रेम भावरा कोई मिलते नहीं खे कि हां जोना के खेत रोपी सब बात कट्टा हवा लेखा बोलता आ ऐसे बढ़िया अपन दू रोटी कम खा घरे रह केने बड़ू हो में सो हां ऐसी बड़ू बोलनी है केवाड़ी हमार खुले रहे का जी हां खुले रहा का बोलने कल रोपे चले के खाली तो कल को पानी खुला ले ले असो रोपे को दिन गोइनी हां आ देखी पहले रो के बता देता नी बन त ले नहीं खी खाली है पानी लेकिन रोप बिना का है मरद हमर माना करता मन कहता मन की ना तो लहर बा 10 दिन 5 दिन बा क दिन रोपनी के बा देखा तो पूरा टोला टूट मरले बा ना तो जाता आदमी डॉक्टर हुआ के रोप तो बा आदमी पीली लेखा बोल देता खेता पर कि होइसे ना करा होइसे करा खाए के रोपे आदे तो बोलबे न करी खराब के काम करी तो खराब आदमी करता आए खराब करता जी ऐसा विवाद पति होता ना के क्या कहे के आ जाए दी काले पैसा भेजल तो होली से लेके आनी दूध उठाना कलई माने पिए तनी खातनी घरे पर रहतनी हां नहीं की कर नहीं की रोपत कोई के ठीक बा कोनो बात ना रोपम अब काची के दुख बा लुधियाना गइबे करबा उनको तो जो तने कमाए के उतने रहे अच्छा ठीक बा कोनो बात ना जाते देखे तनी सुरेश बो के देखम तनी एक दिन कहत रही कि रोपनी अपन खेतवा के हमरे के दी ह जाते पूछे के जाई होखियन त कह देते नहीं उन करे के मुखिया के 100 रुपया होता अनुरुद्ध बबुआ हां ओ ठीक है बा जाते नहीं हो कन्या ठीक बा असो मेहरारू के बने ने खंदल पर त हम ही रोपवैले रही हां के जन देश ना ठीक है दे करी त देना दिल रहता ना अब का अब तो रोपनी चालू हो गई हां रोपनी तो चालू हमरा के त बिया डाले से पहले ही रोपनी बा मुश्किल से 4-5 दिन के रोपनी बा इहे लहार बा हां ठीक है जाई जा रोपी जा घामा में चाम जरौला से कोनो जा बाप बाप मिलत नहीं खिसन एको बन समझ एको रोपनी मिलत नहीं खिसन तो खोजत ऊपर कसो जी चलता कसा चलता सो 400 450 400 ऐसे ही चलता हां हां कितना लेबो पागल है का जी जब कहत नहीं कि खाली बाई ना करब तो रो कनिया वाला बहुत बतियावे लागलू तू हूं एकदम से ना आओ त तू ही जा रही यारी घसेट हमरा नहीं के घसेट के आओ तड़ी बात बतिया मिली मन जो बढ़ा के पैसा दिहसन त रोपब ना तो अपना घरे ठीक बनी ए चाची बुध के दिन खाली बाड़ू केकर बन ले बाड़ू ठीक बा रोपनी के तो सो ना हाल भई बानू कि का बताई खोजत रोपनी बुझाता नु कि गोड़ में बेवाई फाटी जाई जाते हां अनुरुद्ध बबुआ कहां चलला जाता नी रोपनी खोजो भौजी 2200 रोपनी तारा टोलावा में ना ए बबुआ जान ल गोई रहे उनकरा के कहे सुरेश बोके कहते कि ना करम मर दुबई का दो कहां तक कमाए लागल तो कहते कि ना करम रोपनी और रोपनी मिलते नहीं के सब बबुआ कहां सब रोपते जन हो जानता ल सब चलते सन ओ पश्चिम टोला की कोना ओ खरीद जान सन क्या के 50 गो रुपया बढ़ात बस चल जाता इसो अब बताओ मुखिया जी के कदई सुखता 4 बीघा खेत के तो बुझाते नहीं के कैसे रोपनी मिली हसो ए बबुआ त हमरा त बुझाते नहीं के अभी तक रोपवा लगाए के पड़ी हमर दनवन के का लगाए के पड़ी इतना सस्ता भाव से मिलत भाव से वो अपन गिरहत धइले बस जा देखो तनी हमहू जाके टोलवा में हां ये दादा नतिया के बेटा बेटी नु अब की हाली से कान धरा तानी अब के हाली से मशीने से हम रोपवा देम ना ट्रैक्टर से रोपाला हो तो रोपवा देम हम नहीं कुल के झमेला पड़म दादा मेहरारू ने तो रोपतो नहीं खिसन 10 गो बातो बोलते बता के गोड़धरिया आदमी करे जाता होनी के आए गोइठवा सरियाती हो कोनी एक तनी भौजी तनी हाथ पता जल्दी गोइठवा सरिवा द आए पानी बदरी के दिन बनेले बा और रोज झिपी करे लगता सुबह एकदम बढ़िया मौसम रहता रात होते मन तक झिपी करे लगता यही में भीज जाई इधर कोई बस भैया खाना कैसे बनी के बा रे बुचिया ते बड़े हां नु का तोर भौजी कहां बाड़ी रे तनी बोलाव ना भौजी घर में बड़ी रोपे जाता हूं सो जाता होते हूं रोपे हां तो जाता नहीं भैया तो बुध के दिन खाली बड़े ना अभी तो ले पानी अभी 10 दिन के रोपनी ले पानी याद है कहां बड़ी तोर भौजी रे बुचिया घर में बड़ी भौजी का बात बा कोनो बात पका हां रोपे जाता हूं सो आए भैया का कहत रोपे जाता इहे त 4 दिन का लहार बहार रहला के एही में इंसान 4 पैसा कमाला ना न भौजी जातरी रोपे ना हमरा के जाय देतरी घर में अपने ढुक रहतरी हमरो को ढुकैले रहतरी जो तनी बुला लो अपना भौजी के बुला ले भौजी ए भौजी हां
सुना तारू एने आबो ओ बुचिया काजी आई बैठी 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 ठीक बा बैठी महाराज रौरा तब चिन्हाते नहीं किए घरी ना क्या है बदल गल बड़ी का भौजी तो गोरान गोल बनी बुचिया माने कर कदई के दिन बा एहू घरी बुझाता कि गांव ने उतरल बनी रौरा असो ना कोई नहीं खेता बाजारी यारी पगारी अब चले के तो माने का होता है कुल गरीबन के कैसे रोपाई हाय कुल गरीबन के पैसे रुपए के कहो अब इनकर भैया अब हमरा के पहुंचाई नहीं कौन दे अच्छा पहले लेखा बात नहीं कि आदमी बोल देता पिल्ला पिल्ली लेखा खरुआ जाता मन। के माने बोला था हम तो माने कब बोलना ही नहीं की अपने के ना ठीक है बा अब 400 रुपया खातिर के मरे जाओ पाने से ले ले हब हम आ ओ भैया ये नहीं हो के बतिया तनी एकदम हीर कल लोक रे भौजी आई त माने तो भौजी हरी त का एकदम करे जवा में शॉर्ट के बतिबा हां ठीक है ना बता दी निमन से कोई दो नहीं जास तो ए अपन हाउ साड़ी ठीक करा हो नी और फिर के बैठा हो तनी हैं देवर हन को देखा लू और चार खची बा गोठो लेवा हां तो हम तो करिए देनी तोरो कनी के चार खची तू उठा के लिया तू त अकेले ना ढोए के ऊपर जल्दी हो जा जब पूछे जो कह दे बोदरी दिन कलबे गोठा गोबर भीन जाई ढेर ना बतिया भौजी से तू भौजी के होम गाड़े लागल बारू तारा से उमेश भैया गाड़े लगा के कागुल माने तारा के काहे घर में माई नहीं के तो हम ही बनी देखन तक ना ढेर मत बतिया हो हम आओ तनी गोइठा लेके का कहता नहीं मैंने हमने कैसे खेता रुपई ना वो सब तो ठीक बा 500 लेखा दे न केनु मान ली कि 500 तो हमारे एक दिन के खर्चा है 600 लिए हम अब का कही बताई ठीक है बा रौरा कहती तो देही हाजिर बा रौरा कब मौके ना दीना ना तो मुखिया जी के कितना इकदारी ठेकेदारी कुल दोसरा के दिया जाता है ये तो फसल है दिन में ठेकेदारी लेके रोपले काहे मुखिया जी के धान ना रोपई है जन 15 दिन के काम देना 10 दिन में कम धान के छोड़ी ना धान हमारा साफ हम देखे हमार रेट महंगा अब सोचम ना कि हई चलताड़ी जाई रोज खगोयन लेखा रोपत तो में अब हमरा के हाँ भाई। ब्रांड तरीका से रोपी ना लालियो लिपस्टिक में खर्चो तो पाउडर साउडर में कबरिया 1 घंटा बेसी काम करके जाला ना कोनी हां तनी कबो काल मिलल करी तनी दिल मन बहलावल करी त जाई का दबरा कहला पीसीसी के थोड़े रोड रला दिवा देती अपने के मारदा के उमेश भैया के हाँ 2 रुपए का तराज होके कके मुर्गा मछली चली थोने ठाट से हमरो 1-2 दिन अंगे बीजे रही तो रौरे के का करे करला ठीक है बा कनी के जाई ना राउ ना हमारे 1000 दे दे ठीक बा भई लेके आ जा ठीक है हम भागे वाला बानी महाराज अब हम तब लुगारी पहन के तो जाई ना अब जैसे रहन तैसे ही जाई हम एगो साड़ियो किन देब रोपनी बीती एगो साड़ी किन देब कप हम कहीं जाई ना तो हाँ। बिना लगइले ना कदई में हेली चाहे कुछ में हई चमके के चाहिए कौन साड़ी घरी नयका में आइल बा आइल बा डोला से ए डोला सिली किना जाइए ओका दूगो किनवा ले हम मुखिया जी से कहि दे आ कहि के रोडवा दिवा देतनी तनी तनी दिलवा में हमरो के रखे के बा चाह बनाई माने चाह से माने चाह पिए के रात धरा के फिर मानी ना ना तनी गर्मी नाम के दिन कोई लोग फूल पानी के दिन एगो चाह के मुरने के कबो आई बढ़िया से आई तोरा रखे खा के जाई चाह का खाला ना ठीक है ठीक बा चल तनी है ठीक है को आदमी कगो हम हमार नंदी अच्छा तो उनका के 400 देख पहिनो ना हो 500 का कह दी चली ठीक बा जाता नहीं है बुध के बा ठीक मुंह बना ले तवन जा आव तवन जा नौटंकी कर तवन जा बतिया तवन जा हमारा से बात है यही से तो सबके 300 200 पे जाते से 250 पर आओ एक दिन के तो हमारा के 1000 तबे आई चलो वो बहुत जल्दी ना लेट हो जाई तो कहे लगी हम लेट कर दे मैया हो हे हिया ना 2 दिन आई रे फेरवा देले रही तो है ना खूब तान लो चलो हो दादा साइड होके चलो ए फौज तई साइड हो जा उमेश वो का रावा हई हम सोच के दूसर कोई है का हो कन्या कहा तड़ू के हम रोपनी करे नहीं खी जाता कहां जात होई मार एकदम ठाट बाट बना के कर रोपनी है मुखिया के का हां चल सुनो कन्या के कर रोपने जात रूप मुखिया के जब रौरा बतियावतनी मुखिया के रोपे जात मुखिया के रोपे जाता के रौरा का से मतलब बाजी
मतलब इहे बा कोई के कि रोपे जाई तू कनिया एकदम मुंह चिन चिन के रोपत तलू खड़ी बेटवन के ना। ऐसन बात नहीं के हमर जेकर हाँ। सपरी जेकर भी हमर फायदा भेटाई जे हमरा का कम खटाइयो करे भी नहीं रोपावे अच्छा आ दिया बात काहे? के का कोई रोपनी करावत त आदमी रोपी काहे ओहनी के पानी पे खटावेला सन का आए ओहनी के ढेर खाना लगे देवेला सन हमनी के कुछ खाए के ना देना जा। ए मेन कोने खींची का से बात करे वाला बा भाई ए बिटिया तू चुप रह ए बिटिया तू चुप रह ए जे बड़ बड़ के बात होता तो बीच में मत टुकू ठीक बा। हमारे कॉलेज भौजी चल दिलो से कहे के मतलब बा हमार कहे के मतलब बा कन्या ई बताव कि पहले हम तहरा भी आई रही काहे उ तहरा के 5000 रुपया देला से हम तहरा के 2000 देते चला चला रुको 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 तहरा के 5000 रुपया देला से हम 2000 भाई लो भौजी के मान ले हमनी के जाए के काम पे तन को लेट हो जाई त बोले लगियन काम के मतलब नहीं जे बात के बात मतलब बा ठीक बा। कौन चीज के बात करू आखिर में तन दुश्मनी बावे देखो तारो इहे गांव में रहे के बा हमरो इहे गांव में रहे के बा। आओ भौजी हमारे देखी अब रौरा गजब बतियावा तनी ठीक बा गजब के बतिया तनी ऐसे कवन के करेला जी आए के करेला ऐसे हम करी ना आ तू करेलू काहे अनरुद्ध तारा के दिवैला हवन जान गलु अनरुद्ध अनुरुद्ध हमरे के लोगनी के ना दिवैला हम काहे ठीक नु काहे अनुरुद्ध हमरे के लोगनी के ना दिवैला उठललिया अभी लगावेला जेकर जरूरत है उ लगाओ जेकर नहीं के जरूरत मत लगाओ नतिया के बेटा बेटी मुंह चिन चिन के देता सन रोपनी ना मुंह चिन चिन के देता सन हैं हो जा यही जे ये राम का ई का हो छोड़म की ना ठीक कहले बानी जा लू देखा तनिया तारा से बड़ उम्र में आ कदम में तारा से बड़े बानी ठीक बा तके छोड़ के एगो मड़ाई में रहेलु नु एगो मड़ाई में रह तारा इतना सान में तो हम महल में रहे तो हमार कितना सान होखी बोल हैं तोर बहालिया में जाके बैठी करी तू कैसे हमरा के ढकेल देलु हो बोला ना कैसे ढकेल हो अब तो जब बात होती हमरा जरा बजिया जा मत कबो ठीक बा। ढेर का लागल जी धका वही पाकी में आला सार देमनु के बस तार मांगे जुड़ा जाई छिनार कहीं के मुखिया इनकर भातार है इनकरा के राखो इनकरा के देव ठेकेदारी तो ठीक बा उठी जी उठी इमा से चली तूर देलू ना देबू पैसे दवाई सुनी ना है तनी सुनी ना